जाला और नीचे एक बात है बरवे वाले किने के मोच कहल जाला आ नीचे दाढ़ी कहल जाला ओकरे नीचे हाँ तो ओकरे नीचे अब तो है जा। हम ना जाब। सुना बड़ा स्पेशल सवाल बा के तनी बुझाता। अरे हम चापत है तू खाली पूछले जा। ठीक बा सुना फरेला एक बेरी फिर जाला उजड़ी फरेला एक बेरी फिर जाला उजड़ी कौन बा पेड़ जे में होला नाही लकड़ी। तो बड़ा हल्लुक हल्लुक सवाल पूछत हो। अच्छा ये तोरे बदे हल्लुक और का अच्छा सुना फरेला एक बेरी फिर जाला उजड़ी फरेला एक बेरी फिर जाला उजड़ी केलवा के